से मुँह मरवावले बारे कैसे के भूख अब सहबे रे 10 गो से मुँह मरवावले बारे कैसे के भूख अब सहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो मरद पे रहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो भातार पे रहबे रे बहरी चक लगा के थर्मामीटर भातार तोरा भीतर रे पहले रात जान जाई बतिया तेहन नई खिस पवित्र रे बुझाई बहरी चक लगा के थर्मामीटर भातार तोरा पहले रात जान जाई बतिया एहन नई खिस पवित्र रे खाई ल मुँह खो जाई तोहर कैसे के दुख बोल सहबे रे खाई ल मुँह खो जाई तोहर कैसे के दुख बोल सहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो मरद पे रहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो भातार पे रहबे रे पूछ कैसे छोट तोर फुलावाना हाँ भइल बाबा लाउटर रे सूते के परी रोज लगा के जगहिया पप्पा उडर रे बुझाता पूछ कैसे छोट तोर फुलावाना हाँ भइल बाबा सूते के परी रोज लगा के जगहिया पप्पा उडर रे ससिला ले यादो राहुल रसिक के तेता करे जवा दहबे रे ससिला ले यादो राहुल रसिक के तेता करे जवा दहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो मरद पे रहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो भातार पे रहबे रे नैहर में ताला तुड़ावले ते बारे जहे तहे गाड़ी लड़ावले ते बारे 10 गो से मुँह मरवावले बारे कैसे के भूख अब सहबे रे 10 गो से मुँह मरवावले बारे कैसे के भूख अब सहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो मरद पे रहबे रे ससुरा में जाता रे सत भोकर तक कैसे एगो भातार पे रहबे रे नैहर में ताला तुड़ावले ते बारे जहे तहे गाड़ी लड़ावले ते बारे 10 गो से मुँह मरवावले बारे कैसे के भूख अब सहबे रे